झूठ ना बोल मेरे आगे। मार रहे हो क्या? मारण लाग रहे हो, मेरी बात तो सुन लो। किसी बात कर रहे हो माँ? ना बेबे, जितना लाड प्यार करूँ थी ना, उसका तू तो नाजायज फायदा ठा रही से। तो माँ, बहू बण के आई है तो बहू ए बणा के राखेंगे। तू तो उसने बेरा नी के बणा रही है कि जो तो इस घर की मालकणी वा ए है, जब जी करे है आवे है, जब जी करे है काम करे है, जब जी करे है अगली खावे पीवे और सो जा। देख ले माँ, करे है ना तू बात। के हो गया? वो के था, मेरे तो इतना हलवा सूट दवाया तने, और उस तो इतनी बढ़िया साड़ी दवा दी, के बात? तन्ने वो पांग आली टेकी थी ना। मन्ने क्यों टेकी थी? तेरी बहू ने टेकी थी उस पांग आली। मन्ने तो जो से सूट पांग आली धरी, वो तो तन्ने दुआया ही कोनी। रहण दे, बेईमान ना मन्या करे। पहले मैं तन्ने यो पसंद करया था। पसंद ना करया था मन्ने वो, मन्ने तन्ने बताई थी कि यो कलर अच्छा लागे है, तन्ने तो वो ही ले दिया। ए, फेर इब के हो गया? पहर लियो ने, आगे ले लिया कोई। नी, एक बात बता, तू शॉपिंग मन्ने कराण गई थी, अक अपनी बहू ने कराण गई थी, नू बता दे। बालक सै वा भी। हाँ। अगर ले जाकर कोई चीज नंगां में आगी तो के कहूँ, टाल कर दे। तो माँ, एक बात बता, वा तो तेरी गेला बाद में भी जा सके है, मैं कौन सा रोज रोज आऊँ हूँ? और मैंने तो आते ही नू कही थी उससे कि भाभी, इब तो मैं आ गई हूँ, जब तन्ने भी जाणा है ना घर ने, तो जाया और डट आइए 10-5 दिन। अच्छा, तू आई और वा आड़े ते चली जावे, वा भी तो बाट देखे थी, अक निशा कद आवेगी। हाँ बस, तने तो है ना, उसे की तारीफां के पुल बांधणे हो हैं। कदे नू तो समझे कोनी बात ने, अक मेरी छोरी है, मने जाम राखी है, या के कहना चाहवे है, इतनी भली ना है वा। के फिर के बात होगी? छोरी कोन्या, अर तो बहू तो सै वा मेरी। तो माँ, इतनी सिर पे बैठाई ओड़ अच्छी कोनी रहती। तू घणी भड़क मन्या करे, मेरे तो न्यू जाड़ में चीस होगी। या माड़ी चाय पी थी मैं, मेरे ख्याल में या मीठा दुखी कर गया। फिर कह कोनी सके थी उसने, अक थोड़ा मीठा कम गेर दिए। ए वा कोन्या, वा तो जा रही है, मन्ने बनाई थी। वाह, इब कहूंगी ना फेर तेरा छो उठेगा। इब मार्केट में जा रहे थे ना, तू भी जा रही थी, मैं भी जा रही थी, और वा भी गेली थी, तो थक तो तीनों रहे थे। और चाय बना के तू खुद लेके आई, उसने कोनी कह सके थी? मतलब इतनी खुली छोड़ रखी है के वा तने, अक आई घर में, धरया झोला और लिकड़ गई। छोरी कोनी वा आड़े की, बहू सै। बस, हो गया तेरा बंडना पूरा? किते वा सलाने पे ना जा रही, आते घेर में गई है, छानी करके आणी है, अर डंगर भीतर बांध के आणे हैं, आती यहाँ लकड़ी लेकर होगी। सही है, टूट ले उसकी मेर में, किसे दिन वा तन्ने तोड़ के धरेगी जब बेरा लागेगा। पी ले चाह अपनी। तू तो बाजार में जाकर ना थकेगी, उनके कती थकावट ना होती, उन तो घर के काम देखे सै। पागल सी, के मैं वो कह दे है। हम भी न्यू का न्यू पड़ा सै, बेरा ना के। के हो गया माँ? हाँ ये, के बात है? तू लोटे रही थी? आसंग कोनी माँ, चक्कर आने लग रहे हैं, के करूँ? घर का काम सारा न्यू का न्यू पड़ा सै। माँ, हिम्मत ही कोनी हो रही मेरी, ना मैं कदे काम की कुहाया करूँ, खुदे कर लिया करूँ भाज भाज। कमाल है बेबे, घेर में तो मैं कले मैं कर आऊंगी, घर का इतना तू निपटा लेगी। माँ, जे मेरी इतनी हिम्मत और तो घेर का भी कर आऊँ और मैं जाके, इब तक भी तो करती आई थी। मन्ने तो के इसा लगा प्रिया, दिन पे दिन बहाने बनान लगी। किसी बात कर रहा है माँ? ना बेबे, जितना लाड प्यार करूँ थी ना, उसका तू तो नाजायज फायदा ठा रही सै। माँ, के कहने लग रही है तू? तमने दिख रहा है सच में मेरी हालत खराब है? वो तो अपने वा ए दिखती ना मन्ने तो। मन्ने ना बेरा माँ के हो रहा है। मैं तो कहूँ उस डॉक्टर के भी चली जाऊँ, गोली दवाई टाइम टू टाइम लेने लाग रही हूँ। जब बहानेबाजी करूँ तो फिर मैं क्यों गोली दवाई लूँ थी? डॉक्टर के बारणे जाए पाछे तो डॉक्टर अपने बारणे ते न्यू क्यों ना खंदाया करे। कदे भी कोई भी डॉक्टर न्यू ना कहे, कुछ ना हो रहा तेरे, और आराम ते अपने घरां काम कर ले। तो माँ, जब कुछ ना हो रहा हो तो लोग क्यों जाएंगे डॉक्टर के? किमे हो रहा हो जब तो जाते होंगे। तेरे जैसी पाखंडन भतेरी जां सै। माँ? तो काम ते टलना चाहवे सै। के हो गया माँ थारे? नू किस तरह बोलो थाम? आए, काम सारा न्यू का न्यू पड़ा, घर ने तो टूक नहीं घल रहे। माँ, पहले भी तो कर लिया करती तू, आसंग ना रहा करती जब, फिर इब के हो गया? तो मैं एकली के क्या करूं? घेर का भी मैं करूं, घर का भी मैं करूं, तू क्या खातर रह रखी सै आड़े? ठीक सै माँ, मेरी गलती होगी, कर लूंगी मैं। ना, जाके सो जा, क्यों खामखा मेरे सिर होवे सै, मेरे फूट रहे हैं सारी ढाला, मैं तो करे सरेगी। जा, फिर कल न्यू कह देगी, अक मैं तो बीमार थी, आराम ना करण दिया। क्या हो गया माँ? तू कित जा रही थी? मैं तो बारणे ने जा रही थी। के बात होगी? क्यों छो मारी सै? ए के छो मारी सूं, देखिए, सारे तो घर में बगड़दाना माच रहा है, ना कोई टूक गेर रख्या। के हो गया फिर? सही तो है। अर तू ए कह्या करे थी, हाँ कोई बात ना, घर की मालकणी सै वा, आप कर लेगी। ये बहाने क्यों कर दी, खल आगी तन्ने? ठीक है कह्या करती तू, इन्हें तो बहाने चाहिए सै। मेरे माथे में घी फूट रही थी, बहू कदे बेटी नहीं बन सकती, चाहे कितना ही कुछ कर ले उसके खातर। ए माँ, ठीक सै, कम तै कम समझ में तो आई, अक बेटी गलत ना कहती। चल, काम करवा दे मेरा, आजा। कर ले ना। इब तो बेटी की याद आवेगी। ले हट ले, मैं कर लूंगी काम, जा। निशा, के कर रही है? आ जा, ले आड़े से। इब मैं ना कर रही। यो एक क्या होगा इसमें? कोड आया था, हाँ। वो न्यू कह था आपको कोड आया होगा। ए, इन्ने तो धर तू। ए, उसने एटीएम चालू करया होगा। थारे के रोला हो रहा है यो? लोग छत्तां पे न चढ़ के देखे है। ए, तन्ने बेरा तो सै, मेरी भाभी किसी सै। हाँ। उसकी वजह ते घर में कलेश होया रहवे है, और के होगा था? मैं तो पहले ही नहीं कहूँ थी, शुक्र है तन्ने मेरी सुन ली। अर इब भी आ जाएगी काबू। अर नी बेबे, के बताऊं बस। तू के बताओ, मैं बताऊं? जिस दिन ते मैं आई हूँ ना इस घर में, उस दिन ते देखण लाग रही हूँ, खाट में तो उठती कोनी। कदे सिर का दर्द, कदे पेट का दर्द, कदे माथा, बेरा नी के के बोले जा हवा तो। ए बेबे, फिर अगर चल कोई आड़ी बीमारी है तो डॉक्टर के दिखा ले। वा ए बात सै, डॉक्टर के चली जा तो असलियत का बेरा लाग जा। जब बे तो तू एक काम कर, गोली ला के दे दे। ए गोली के मैं जहर की ला के दे दूं, आराम होगा तो भी नू ना कहवे अक मेरा आराम हो रहा सै। काम तो बचती हांडे ही बे, मैं तो नू करूँ हूँ। काकी कुछ कहंदी नहीं? काकी। के कहेगी? और भाई तू आ रही है, तू चल आराम करने तो आ रही होगी। मन्ने समझाई, मखा इसने काबू में कर ले, ठीक सै फायदे में रह जाएगी। पहला तो लिया करती मेरे, आज खुद देख लिया सांग। इब तो देखो संभाल लेगी आपे। चल, सही होया, तन्ने अपनी आँखां तो देख लिया। उस दिन मैं तन्ने भुंडी लागू थी, नहीं कहंदी होई। ना, ये भुंडी की के बात सारती, अच्छी बात करे, तू तो रवे हाड़े। और? ले मेरा ब्याह थ्या हो गया, मैं कदे कदे आऊं, तो घर की तक और खबर तू ये देवेगी। ये तो है। तन्ने तो देख कर राजी भी कोनी वा। और के? माँ की सूं। माँ की सूं। बस मैंने तो सुनी है किसी पे। अच्छा। और ठा हर तीसरे दिन आ जा, मन्ने जान कोनी देंदे, थम क्यों ना रोको हो? तू रोकण की बात करे, मैं तो जिस दिन आई थी ना, मैंने उसे दिन कह दी थी, अक भाभी चली जाइए घर ने, के करेगी, तो मैं भी आगी ना, फिर बाद में उलाहना देवेगी, अक देख नणंद आप तो आगी और मन्ने जान कोन दे रही। ए, मन्ने के बेरा था तेरी भाभी इसी है। मैं तन्ने पूछण आई थी, नू बोली आड़े कोनी है वा, जा ली। मखा जा ली, नू कुकर जा ली, मेरे तो मिल के भी ना गई वा। तन्ने तेरे ते फेटे बिना के जाऊं मैं? हाँ। अच्छा, इन बातां ने छोड़, तू नू बता ने, तेरा ब्याह कद सी करां घर पे? ए, करेंगे ब्याह, इनका हो रहा है, ये कितने का राजी है। ले, इनने छोड़ ने, मैं तेरी पूछ रही हूँ, अक आप ते पसंद कर रही है? ना, ऐसी कोई बात ना। इसे ढाला सै। ना, मैं तेरे गांव में करवा लूंगी। मेरे गांव में तो बेबे कोई छोरा ऐसा सै कोनी जिसके ले जां तन्ने। पड़ोस में भी ले मैं करूंगी बात। करिए। दोनों ढब्बण एक जगह हो जाएंगी ना, और तो और भी बढ़िया। बता, फिर इब कित तेरी भाभी? के बनेगी, के नहीं बनेगी, करड़े काम हो गए। भला सासू बहू जमा मिलजुल के रहा कर दी। बाबू। हाँ भाई। क्या की सोच में बैठा है? अरे के सोच बताऊं, के ना, तन्ने बेरा कोनी भाई, घर में के कहानी चाल रही है, म्हारे तो समझ में ना आंदी, जो के हो रहा है घर में। पहले तो बाबू एक खुड़के तक भी नू कह करा ना, वो भी नहीं था। अरे केड़ी का खुड़काना था, सासू बहू दोनों इस तरह रहा करती, जमा माँ बेटी की ढाल। इब इनकी आपस में मार्क्स है भाई। अरे निशा ने घणे दिन हो गए, वो ना फोन ठांदा बटेऊ। जी तो या नू बोली मैं 5-4 दिन डटूंगी, मैं फालतू को डटूं ना। हाँ भाई। कहानी का नहीं बेरा चल रहा है, के चल रही है, किसकी गलती है, कुछ नहीं बेरा बाबू। हाँ, पहले तो वा बहू भी चार बार पूछा करती, माँ रोटी खा ली, माँ चाह पी ली। वो भी, उसका भी स्वभाव बिल्कुल बदल गया। जमा ए, वा ये फूटी आंखें कोन सुहांदी, तेली माँ तो उस बहू ने। अच्छा, मैं नू कहूँ था, उसका संदीप का फोन फान आया कि नहीं? एक तो पीसों की जरूरत पड़ रही है घर में। अरे वो किसी अठन्नी दे था, वो 2-3 हजार रुपये मेरे पे ले गया सै। अरे फिर उरे अपना काम करदे रहंदा है, यो मकान भी न्यू ए अधर में पड़ा है, मिस्त्री बाहर। के बेरा जी, तो न्यू बोल्या, वो काला सा, बोले उसमें लगवा देगा, अर बोल्या बढ़िया काम सै, बोले 20-30 हजार रुपये महीने के तो आए जाएंगे। हाँ भाई, वो नदी पैसे दे दे, लागेगा ना कड़ लागेगा, सब नै भाई अपने पैसे चाहिए सै। छोड़ गया काम अध में वो मिस्त्री। बोले मेरा गेलड़ा हिसाब कर दियो और आगे मैं आ जाएगा ना, मैं कुआ उन्हें। माँ कित जा रही है? माँ आड़े होगी घर नै, बयान की तो मैं तो आड़े बैठा सूं, मैं तो आज बाट देखूं था, सांझ होगी, देख ले आए कोनी कोई आए। ये मैं सोचा यो देख लाग लुग की हो जा रहा है, महीना का और काम था, कंप्लीट हो जा रहा सारा मकान। और अपना डांगर डूंगर बांध ले, दूं। अरे रह भी जा, डांगर भी देखी जा, रण का बना आस ने तो डांगर तो पुराना तो बांध लेंगे भाई। चल ठीक सै बाबू, मतलब फिर संदीप के समाधान करा इस बात का। के समाधान हो था? ये तो भाई देख, घर नै छोरी आ रही सै, इबके न्यू कही जा है, बेटी तू चली जाए, ये तो बटे वा होगा, जिबे घाल लांगे, जिस तरह लागांगे। ये भाई ना, ये फोन फान करांगे उसका दौर दिखा, के बात तो है। ठांदा ही नहीं। और बेरा नहीं के आउट ऑफ ये छोरी ने किमे ना बताया, भैया नाराज हो के आ रही सै, घुल के आ रही सै। छोड़न आया था तो नाराज कित्ते हो लिया? अरे आ भी जा, अगर न्यू ही ल्यावता हूँ। ऊपर लमन तक किमे फिर अपने भीतर में किमे न्यू कह दियो, मन्ने छोड़या, म्हारे घर न रह जाऊं, छोड़न खातर आ गया मीठा बन के ना। हाँ, न्यू तो अगर ऐसी कोई बात होंदी तो पहले ही फिर पाट जांदा इस बात का। चल कोई ना, देख ले। तो चिंता ना कर, मैं तेरी माँ तै पूछ ल्यूंगा, दिखा, ठीक सै? पूछ लिए। हाँ, घाल लां समाधान। थोड़ा जान दियो ना भी अच्छा न लगा। ना बेटा, उड़े के अच्छा लगे है। चल ठीक सै बाबू। तो रोटी खा ली कि नहीं खा ली? क्या की रोटी खावा, वो कलेश में। भाई चिंता ना करे, ठीक सै, ये तो न्यू ही चली जा घर गृहस्थी में। रोटी खा ले ना, रोटी खा तो बता कुकर काम करेगा। छोरा का जमा मुंह उतर रहा सै, ना तो जमा राजी होके बोल्या करदा। के करे छोरा है बेचारा। इस तरह सीम दी, ये दो भी क्यूकर, ये टाके तोड़ने पड़ेंगे इसके। प्रिया। हाँ। खड़ी हो जा। क्या बात? क्या हो गया? तेरे दिमाग में नहीं पड़ती बात? के बात होगी? उस छोरी ने तू देख का किसे दिन राजी भी रहोगे के ना? मन्ने के कह दिया निशा तै? के कहा थी दोस्त जाकर? अक तेरे भाई तै तू नू बोली, नू बोली। ना, मन्ने नू ना कही, मन्ने सिर्फ झूठ ना बोलना मेरा। मार रहे हो क्या? मारन लाग रहे हो, मेरी बात तो सुन लो। मन्ने सिर्फ उस तै बूझी थी, तन्ने तेरे भाई तै कुछ कही है के? अच्छा। मैं बात हुई है के थारी? अच्छा, वा झूठ बोल रही है मेरे तै। के बोली है वा? ये बजा उसके आगे जाकर नू लगा दी ना कि भाई आए था, नू कह दिया, नू कह, एक और मार, मार। पर मेरी उसने घर भेज दूं फिर, काट दे उसने, धक्के मार दे उसका। मेरी सच में निशा तै कोई बात ना हुई। और वा भी नू कहती मेरे कई दिन हो गए, मैं भी नू ही देख रहा हूँ, तू उसने देख कर राजी कोनी। और सही कहा है वा। सारे घर आला को हो के गया, मेरे यहाँ नहीं समझ में आ रही। तेरा हो के गया, तू पहले ऐसी कोनी थी, तेरा हो के गया, नू बता दे। हम भी कोई भी पहले इसे ना थे, माँ तो जम्मा भी ना थी। बस ये रोने, अब रो के दिखा देगी। तेरे तो समझा दिया नहीं, कौन ही मारवा ना सब है। हो के रहा है इस घर में? के कह दी मन्ने निशा तै? पर इब मैं जाके बूझूं कोन्या उसने, बूझूंगी तो फिर किमे बड्डी बात हो जाएगी। पर बूझूंगी ना तो बात का किस तरह बेरा लागेगा, बात के हुई है? छोटी मोटी बात पर तो आदमी अठाणिया कोन्या। किमे न किमे बात तो जरूर हुई है, देखी जागी, करे ल्यूं बात। निशा, छोड़ इस बाल्टी ने तो। तेरी तेरे भाई तै के बात हुई है? नू बता पहले मन्ने। के बात होगी भाभी? तू बात ना मेरे हाथ धो के पाछे पड़ रही है तू। हाथ धो के पाछे मैं कोन पड़ रही, किमे न किमे तू चाहवे है। जब तै आई है ना, जब तै इस घर में कलेश होण लाग रहा है, सारे के सारे बदल गए। ना म्हारा घर कद्दे भी ना था इसा। म्हारा घर है? तू मैं की भी बात ना हुई। हाँ, म्हारा घर। मैं दूसरा की हूँ के? काम तो तू इसे करण लाग रही है। तो मन्ने करया के है? सीधी सीधी बताए दे ना तू। तन्ने तेरे भाई तै के कही है, तू बता सीधी सीधी। मन्ने किसे तै किमे ना कही। तू तो है ना कती हाथ पल्ला जड़ा जुड़ू कै ने, और नू सोचा कि इस घर में रह क्यूकर रही है, इसने काढूं अड़े तै। अच्छा, अड़े तलाक लेके कोनी आ रही तू, जो उरे बसाएगी? मन्ने भी बेरा 15-20 दिन खातर आ रही है, फिर तू शांति तै क्यों ना टिक रही, नू बता ने। मैं कौन सी उछल कूद करन लाग रही हूँ, शांति तै रहूं इस घर में। तू रहन देगी तो कुछ भी बात हो जा, तन्ने उस तै के कही है, तन्ने उस तै के कही है, मैं किसे तै कुछ ना कहती, मन्ने रह लेण दे, अगर 2-3 दिन आड़े रहनी हूँ तो। तेरा भाई सीधा सीधा नाम ले है तेरा, अक निशा ने मेरे तै कही है। बता फिर तेरे तै ना पूछूं तो। इब तै टिया कहा है करती, इब तै तू सहमी हो रही सै इसके। खुद देख ले माँ। आज थारे बेटे ने मेरे पै हाथ ठाया है और सीधा नू कह, निशा ने मेरे तै नू कही है। बुला तेरे भाई ने, झूठ बोलती हो तो। तू ए बुला ले, मैं क्यों बुलाऊं? सुने के? देख ले भी, ये इल्जाम भी लगाण लागी। हाथे ठाया, गोली थोड़ी मार दी। कोई ना, मैं कोई इल्जाम कोनी लगाती, तेरा भाई आ जा है। ए, के हो गया? बाबू, आज थारे बेटे ने मैं डांगरां की ढाल मारी हूँ। Our new बोल्या, तन्ने निशा ते के के कही है, जबकि मन्ने इसते कुछ कोनी कही, फिर क्यों एलआईसी लेकर आया? बाबू, मन्ने के बेरा भाई ने इसते के कही अर के ना कही। ए छोरी, तू बोल बाली रह, तू मेरे आगे भी आले सुक्के लगावै, तू ठीक सै बाबू। सुना है के? और के? के आले सुक्के लगा दिए बाबू? अरे पा नू कौन था, नू था। एक मिनट डट जाओ। रुको। दरवाजे आगे खड़े हो तुम। मैं नू बूझूं, निशा ने थारे ते के कही है, वो बताओ पहले। या पंचायत करे है भाई। बाबू, डांट ले इन्ने। थोड़ा सुन तो ले, पहले मारेगा के? बताते क्यों ना इसके मुंह पे कोई भी? एक तो इतनी ना झेल ले, चिंका। ठीक से बताओ के कही यार। नीचे कर ले पहले। हम आराम से कह रही हूँ, बताओ। भाई, रहण दे, किसे ते किमे कहना रहण दे, क्यों? जो तने कही है वो बताओ। मैं खटकूं ना तो मैं चलिए जाऊंगी अड़े ते। रहण दे भाई, मत ना उठावे। खामखा यो और ब्लेम आ जाएगा मेरे पे, तन्ने करवाई हूँ। या इस छोरी ने देख कर जमे राजी कोनी। मैं ना, जो मेरा शक था ना, वो यकीन में बदल गया। बाबू, हम आराम ते इनते नू बूझ लो, निशा ने कही के है। अरे जो बात होई सै वा बता दे ने। अरे या भी माँ की ना आई सै, या भी काम की कोन्या। या मेरे का कह दी, बोल्या बहू नू पड़ी सै, मेरी माँ का कमावै है, मैं काम करूँ सूं, बोल्या माँ ने बोल्या वा कर ली फलाणी धकड़ी। मन्ने वो तो बेटी 5-10 दिन आ रही है, तू क्यों सर कुड़ा हो बीच में? चुप हो जा। ठीक कहूँ सूं मैं। इस बात पे एक बार बूझ लेण दे। बोल लो, बोलते क्यों ना? ये बात होई रे। बात क्यों थी माँ? या निशा कहवै थी मेरे ते तो, अगर भाभी काम नहीं करती किमे, मेरे पे करवाया जावै या माँ पे करवावै। या तो दिखण लग रही सै, जब इसमें निशा के झूठ बोले सै। और फिर नू ही तो कहूँ माँ। काम करती है ना, देखी हाथ नहीं चलते, और बोलण में की इतनी जबान चले सै। ये देख ले किस तरह जबान चल रही इसकी। मन्ने कद काम ना करया माँ, मेरी सच में तबीयत खराब है, ज्यादा आराम कर लिया मन्ने। निशा ठीक है कहवै थी, अक इन्ने बहाने चाहिए सै, कुछ नहीं, बुखार हो रहा। के बहाने होते, तबीयत खराब होती जा, अगर दवाई गोली हो जाएगी ठीक है। शर्म कोनी आई थोड़ी बहुत भी? अपने भाई के घर में आके तने ये आले सीले करे हैं। तो मन्ने के कही है माँ? इब तू खाट में लोटी रहे तो देख भाभी, तो सब के बात है? तो तू नू कहा करती, अक भाभी मैं तो किसे ते किमे कहती कोन्या, तेरी तबीयत खराब है तो तू आराम कर, काम तो मैं करूंगी। वे बात क्यों कहा करती फिर तू? फिर इब माँ दिलासा तो दे। छोरी। छोरी, तेरी जबान बतावै सै, तेरे में कसूर सै। सच बता दे, के बात है? तू तने कहवै थी वो काम ना करती। हाँ तो फिर सही कहूँ थी। उल्टा तू ही मन्ने कह करी, अब तू काम मत करे, मैं कर लूंगी। मन्ने ऐसा कुछ ना कहा, झूठ बोला है। निशा, इतनी झूठ क्यों बोलण लाग रही है तू? अरे तू तो नू ही कहवै थी, अक भाभी ने तो नू कहा है मेरे ते, अक कद जाओगी तू घर, इतने दिन हो गए, कहा तने इसते नू? मन्ने तो आज लग ना पूछी। या तो आते ही पूछ ली थी, कद जाओगी? ये बातें तो बूझ लिया करे, गाल पड़ोस की भी बूझ ले या बात है। मैं वा बात राजी होके बूझूं थी, अक बेबे इब कई दिन रुक के जाइए, और जब थमने मेरे ते कही निशा आ रही है, मन्ने के कही थारे ते, अक उसकी सासू ते फोन करके कह दियो, इब घणे दिन खातर भेज देगी। भाई, सौ की बात या सै, या छोरी सै, मैं करके चढ़ लिया तो। मैं भी छोरी आई सै ना, जिब पाछै लड़ाई घर में होण लगी सै, ना तो तुम्हारा कीड़िया खुड़का कौन था घर में। के मिल गया तने घर में कलेश करवा के? हैं? बोलती क्यों कोन्या? शांति मिल गई मने। आई उस दिन की बहू है, बहू, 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 बहू का रट्टा लगा रही है। मैं किमे कोन लागती के तेरी? ब्याह तो मेरा भी हो रहा है, सासू तो मेरे भी है। जलन इस बात हाँ, इस बात की जलन थी। तेरे आगे ने बात ये असली। या बात सै। हाँ? आ, तू क्यों जला सै? तो राजी होना चाहिए, तेरी माँ, ये तेरी भाभी दाम प्रेम तो रहा है। अपने भाई का घर देख कर राजी ना है क्या तू? अरे मेन बात या सै, अक सासू बहुआं की लड़ाई हो रही ना, चौधर मिल है। हाँ। या न्यू कहवै, न्यू करे, न्यू करे। मैं चौधर ना लेना चाहती माँ, मैं बस इतना चाहूँ थी, अक मेरी भी बूझ हो जाए इस घर में। पर है, तू तो बस 24 घंटे बहू है, मेरी बहू नू करेगी। मैं गेला चाली हूँ ना मार्केट में, तो तू छोड़, पहले बहू ने देखूंगी मैं। ये होती, न्यू कहा करे, लड़ सा माँ बाप क्यों हर पिए, तो भाई भाउज का हो सै। भाई नू कर ले रहा है, इसके गा बेगाल की थोड़ी छोटा सासर है। वाह, वाह, तो ठीक सै बैठी। और के करे तो, और नाश हो जा घर का। हाँ, यो बढ़िया काम कर। और के करा तो? और ढंग तै रहो कोने या, और लड़ाई करवाओगी, सर फुड़वाओगी, अड़ कौन सा का? छोरी, इन बातों ते ना पीहर छूट जाया करे, छोरियां। छूट गया वहाँ। म्हारे मन में बात करण लाग रहे हो थम। कोई बात ना, हो जाएगा। यही ना सोच रही भाई भाभी के बारे में, तो हम क्यों सोचेंगे इसके बारे में? सोच रही हूँ, फिर मेरे कन्ने भी ध्यान दे लो ना। मैं भी इतने दिन ते आई हूँ। भाई, बता ना कि तेरी भाभी सूटा नाटी थी, हैं? मैं शिक्षा नहीं देखनी चाहिए। अब जिकर तेरी भाभी अपनी माँ की गैल्यां करण लाग रही सै, तू अपनी सासू की गैल्यां भी न्यू राजी रह ले। माँ, हम ना बरतना, उसके गैल्यां बरत लियो। म्हारे ते तो इसका रिश्ता खत्म हो लिया। तू घणा मन्ने बोले, चल। पागल हो रहे हो तुम तो। छोड़ो ने मेरा हाथ, बकवास करण लाग रहे, जाओ थम। छो छो में नू भी ना देख के पेंडल लाग रहा हूँ। मुंह मां वो बोले जागा। के बेरा इसने बोलने का? कोई बात ना, तू तेरे भाई की बात का बुरा ना मानिए। ये मेरे भी भीतर थपेड़े मार के आया है, इसमें इतना ही छो है, थोड़ी देर बाद में शांत हो जाएगा तो अपने आप बात कर लेगा। भाभी, माफ कर दे, मन्ने गलत करा तेरी गेला। बेरा ना मन में भेदभाव सा आ गया था। कोई बात ना। तन्ने तो राजी बोले अर मन्ने ढंग तै नू भी ना पूछे, तू उड़े क्यूकर रहवे अर क्यूकर ना रहती। कोई बात ना, हो जाया करे। माँ, गलती होगी, आगे तो ना करूँ इसा। माँ, कर दे माफ। उम्मीद ना थी। बेहूदी। ठीक, तू तो अपने सासरे चली जाएगी, मेरे तो किन्ने रहना है, बहू ने रहना होगा। तेरा भाई सही अपने काम तो बाहर लिकड़ जाएगा। तू म्हारे मन पड़वा के के चाहवे थी? किमे ना, मैं तो अपनी बस माँ, इब नू छो में ना हो, कोई बात ना। अर बावली, तेरी सारी जगह बूझ है, म्हारे तो तू एक ए हाथ में लेण ने, बता, है और कोई? अच्छा। ठीक सै, इब इसी ना करिए बात, ठीक सै? इसते बड्डी तो मैं तेरी गुनाहगार हो रही सूं बावली। मेरी वजह तै होई है माँ, इसकी कोई गलती कोनी थी। हाँ भाई।